मताना मुश्किल हो गे, हे नी? मैं कहि देंव, आज के काम तुंहर काम मत बलाव, तोर प्राइवेट लाइन म ही त बलाबे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ले आया त हुआ। हाँ। का नाम हे? हाँ, बिस्मत पटेल परिवार के ओर से 100 रुपया, दाई के ओर से। हाँ। सोनबती माता के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, चलो ममा दाई मन बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई। टान ना वो, सबला ममा दाई तो बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बन। तोर बेटी अही, ओकर टूरी अही, ममा दाई कही, कही। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला ये टांग ना बरसा बने, तमाशा करत हस। हे नहीं? अउ सब हमर सब छुरा स्कूल जान गा उधर, सेमरा में कहाँ के स्कूल गा? सब छुरा में जान। हाँ, हमर ला राष्ट्र पुरस्कृत रहिसे, हमर गुरुजी हा, गजानन देवांगन गुरुजी, जे राष्ट्रपति से पुरस्कृत रहिसे, उही पढ़ाए हमर। अउ रामायण के बड़े जान प्रवक्ता, रामायण घलो बोले अउ कवि घलो करिस, अउ ओला राष्ट्रपति पुरस्कार दे दिस। उही मन हमन ल पढ़ाए, आज भगवान के दया होगे, तहू मन कथा बोलत हन, सब ओकर आशीर्वाद हे नी। बड़े जान संत होइस हमन लोहझर ले, सिया भुवनेश्वरी शरण, सिरकट्टी आश्रम, हे नी। अभी 17 करोड़ के राम मंदिर बनाए न हमर आश्रम, केवल लाल पत्थर से बने, सीमेंट मिट्टी फिट्टी नहीं, न ईंटा के जरूरत नहीं, केवल लाल पत्थर, उच के कॉलम, उच के बीम, हाँ, उच के ढलई, केवल लाल पत्थर, 1 फीट 1100 रुपये पड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ 17 करोड़ के, अउ केवल दान से, कोनो अपन प्राइवेट पैसा नहीं लगे। साधु मन कहाँ कमाई? तुमन देत हो, तेहू लगना हे, हे नी? तो 1100 रुपया फीट, वो लाल पत्थर वहाँ जयपुर से आए, अउ 17 करोड़ इंजीनियर बताए, लेकिन ज्यादा लागत से बना। अब दान ज्यादा आगे त कैसे कर दूं? मैं लगा, हे नी? मूर्ति ला तो एक झन प्राइवेट जजमान ह दे, मूर्ति राम जान जान जतका खर्चा लागे तेला हमन देबो। ऐसे ऐसे दानी भाई, हाँ, अब बड़े जान मूर्ति ह मंडप असन, अब वो संगमरमर के अब कतका मिले होही, कतका रुपया खोही, हे नी? संगमरमर के ऐसे ऐसे दानी परे। हाँ, तो सब दान करत हे, भगवान सबके मनोकामना पूर्ण करे। हाथ ऊपर, ममा दाई बर गाना गा। ममा दाई, ममा दाई, दाई